हाय, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राजमणि सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ। संगवारी हो, आप मन कैसे हो बताहा जरूर। हमन सब बढ़िया हन, स्वस्थ हन, मस्त हन एकदम। और अभी रात के टाइम है संगवारी हो, ब्लॉगिंग के स्टार्ट करत हूँ। एती बगल में बैठे नानी है, ज्यादा ठंडा लगत है, पटकू ला ऐसे ओढ़ ले हे घुमा घुमा के, और स्वेटर अलग पहिन ले हे, है नानी? पानी गिरत रहिस त बादर फूट गे, ज्यादा ठंडा लगत है का? हाँ, बादर फूटेच नहीं है अभी, साफ नहीं होए है। हाँ। लइका मन टीवी देखत हे, अउ खा रहे संगवारी हो, मुनगा बरी आलू के सब्जी म। हमन नहीं खायन। अउ कुर्था उर्था बने पहिरे हे संगवारी। बने पहिरे हे, कहा थे, कच्चा है ना, वो ते खराब हो गए हे भाई। बनवाते नहीं, एकर में, बाबू में, ओ मेर ला नीचे के लत बनाही त हाँ, ठीक हो जाही। अउ मोला आज ठंडा नहीं लगत, बल्कि गरमात हे मोला आज। हाँ, लगत हे। एमन चिकन बनावत हे, ऊपर वाले भैया मन के कोई रिश्तेदार आए हे, तेकर मन ला पूड़ी उड़ी म नेवता बड़ाई करही, है ना? हाँ, हाँ। दे आवत हे, देख के ना दिखात हे। ठीक है, मैं ये दे पर रखे था कोई थी। चिकन देखो, तेल गरम है। चिकन, हाँ। ग्रेवी डालत हे, तेल गरम हो गए हे। कहाँ है आटा है? ये देखिए भाई, एकदम भींग गए हे। हे, ये देखिए भाई, मोर सब्जी मुनगा बरी आलू कम हे। लइका मन ला खाए बर दे हूँ। ओतके बेर के खाए हे देबुए हे। त मेर मैं हा पूड़ी बेलिहा संगवारी हो। काय पत्ता कस परे तबे चिटचिटात हे तेल ह। वो धनिया पत्ती हे। तबे ये भाई। तो रात बिकाल के मैं पूड़ी बनात हूँ संगवारी हो, हर दो दिन में पूड़ी बनथे। अउ रोटी दू पइत बनथे बिहान, हाँ। फेर भात बनथे, फेर लइका मन बर सब्जी बनथे, फेर हमर बर सब्जी बनथे, फेर दाल बनथे, बनथे के बनथे हमेशा। दिन भर बुता एक झन के कनक टाइम नहीं मिलत रहे। अबे दे, दिन हाँ मन पर ही छानही आही, फेर ओकर कामे छानही देबे। ऐसे म हमेशा मोर पति देव ह छानथे, अउ मैं ह बेलथंव पूड़ी ला। अउ मैं चिकन ह बनते छेवल तोप दे हवय। मैं तो चिकन, मुर्गा, मछली कुछ खाओं नहीं, यूट्यूबर हूँ। सब साफ सुथरा। ये ब्याह लइका मन। पूड़ी खाओगे कि खाना खाओगे? पूड़ा। पूड़ी। चलो उधर जय जोहार बोलो, देबू नहीं देख। जय जोहार। ऐसी बार आके बोलना, मैं खड़े हूँ वो जगह। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अपना गली का तीगी से करके पैसों के ए ले, ए ले, दे, ती प्लेट, ए ले, तेल वाला ले ले वाला। ए ले, देख कति चघे हे। एक ठी प्लेट तो दूनों झन नहीं खा सको। नहीं। चल। दरवाजा बंद कर दे, पूरा मच्छर अगरबत्ती जला रही है भाई। दे दे रे, मच्छर उच्छर। अब दादा हे का बलाई से कहिबे तो। हाँ, बदल दे। बंद कर दो। कतका गरमात हे मोला यार। महूँ ल गरमात रही, पसीना छूटत रही दादा मोला अउ। नानी स्वेटर पहने हे तेन ला। ना, झाले लगत का बोल देती, ठंडा लगत। दू ठी पूड़ी से तो मोर हमर घर कतको कन पूड़ी होए, गोलेच बनाथन। आन मन काट के बनाथे नहीं। हाँ, नहीं, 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 अच्छा नहीं लगे, काटे वाले हैं। छोटे छोटे काटथे। छोटे छोटे। ये ना सुघर दिखथे एक साइज के। हाँ, एक साइज के दिखथे। तिहार बर नहीं काटे साटे बनाओ। तिहार बर न, पाबन बर न, कोनो में। हाँ, देखथस तो हर दिन, हाँ। दू दिन, चार दिन में हाँ। बनाथे भाई। त अपन इसने गोले गोले। देख ना, एक दो पइत फूलही त नहीं फूले मोर से। देख। अउ पूरी ना जल्दी जल्दी तो तावा आ रही। नहीं। गरम रहिथे त बढ़िया, हाँ। हाँ। देख ना, फूलत नहीं मोर से। फूलत नहीं। कन आँच ला तेज कर ना थोड़ा। थोड़ा तेज करी, तब पूरी तेज छन, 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 छन। तो ओतका बेर चिंगम मैं धरे रहे, तेन कच्ची गिर गे। गिर गे भाई गे। गली अब बिहना मिलही। मुंह सिट्ठा सिट्ठा लगथे खाना। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा लग। नहीं, ये ला। रस्ता म गिरे होय। नहीं है, जगह नहीं है। बिहान पाबे घर म हो। अंगना कति गिरे होय। हाँ। वही कति गए रहे बाथरूम। हाँ, तब गिरे होय। कि माँ, मैं अपन उमर में नहीं खाए, नहीं डाले, नहीं। मैं खाबे तो नहीं करिया। ए, डरवा दी, देखो, जात चिपक जथे, ऐसे के दिन। ए, भाई, तहूँ खा ले कोठी गरम गरम। भाई के बेटी, खा ले ना। दू झन मन कतेक ला खाही, खा ले ना। दू झन, वो पाँच छह ठीक है, ऊपर में देते हैं। नहीं खान, हम मन ऊपरे भर हो जाए, हो जाए, खा ले दू ठी। देखो, सेकात हे कि नहीं सेकात? गरम से इतना गरम ही नहीं है, काय ज्यादा तेल है। अपन गरम होन दे। डाल दे। एक कोठा का फूलत नहीं है। वही का, मोर से नहीं फूला है, भेज से। ओकरो से नहीं फूला। तो पहले तो हाथ रख नहीं फूला। नहीं फूला मोर से। आज बोले हैं तो बने दिखत हो, ये हो गई। तो सब बात चटक गई। हाँ। रोवा टूट गई तो ये कर। वो दीदी एक नंबर बनाथे, वो रोटी ओकर से फूलथे रोटी हर। वैसे सब्जी से। हाँ, मोर से नहीं फूला। हाँ। मोरो से नहीं फूला, फूल भी स्वाद वाला। एकर तरह बड़ फूलथे। मनी तरी बनाए जानथे, कतको बड़ रोटी ल बनाही, घुघुआ हो जाथे। घुघुआ हो जाएंगे। घुघुआ हो जाथे, घुघुआ, घुघुआ जाथे। जानथा तरीका। अब फूलथे करथे तबे रोटी बनाए के मतलब होथे, नहीं तो तो अच्छा, नहीं मन नहीं फूले तो हल्ला, मन ह छोट हो जाथे। चाहे जेको कनक जरथे उठे त। ओकर घर कितना टुकड़ा रोटी ना, उसमें धरे थे, तेल लाते करते। दिखा का रही ओकर दादा ना? आय? दिखा थे? नहीं दिखा थे। बलाया कहिके। गए हे, बलाय ला नहीं होता। बलाय गए के थे, कहे नहीं हो, कैसे चल दी? हाँ, हाँ। पूरी बन के तैयार हो, बलाय चल दी। देख, तीर तीर हले गए होते थे का? अब वो जा रही है तो कहाँ है वो है? पता है, बेल ना वो डाली। हाँ। बेले ला तो आओ अब्बड़। नहीं आवे। आटल करते। पूरा आटे आटा, पूरा गैस अलग हो जाथे, तेल अलग हो जाही, अउ तावा अलग हो जाथे। खबड़ा जाही के परथन में। काका कस रोटी के छनकाई। ते तरीका पाए है तो अपन। तरीका नहीं है, अब छोड़ रहे हैं। नहीं जानत हे मन। नहीं जानत रहे वह है, ओकर ABCD तक नहीं जानत रहे रोटी बनाए ला। हाँ, हाँ। अब ये तो सीखे हस ना, तो छनवन सब रोटी बना रहा था, छनवन भाई। अपन वो देखत नहीं है तो रोजे तो बनाथे रोटी है। अब एकर अब के रोटी कोई अब नहीं जाए, ऐसे हो गए हमन। हाँ। घर में नहीं ऐसे करी मलमलंगा ना आथे। यहाँ नहीं आना। वो है तो पीपर में ले कहाँ जाए, आहे फिर 2 मिनट में फिर जाही, फिर नहीं, आही। पीपर में नहीं नहीं जाए, रात के पीपर तीर। नहीं, ये यही तो घरे में हो। आके बलाबे दाई। इधर आबे के नहीं। नहीं, कहिबे तब वो आही। ये आवा। तेल ज्यादा गरम होई, फिर आवत खुशबू तो। देखा, क्यों रे जलेका मन? हो गए। सब कुछ बनाए। जान बला देबे। जानथा तो बिहू मन खाही पीही, लइको मन ल दिही बला के ले आ। अब जाबे तुरंत नहीं आना, इहू मन साड़ी पहिरही, ये पहिरही। अरे दोती ये करत हे, काय छाना तो। वो नहीं करत हे। तो सबे थोड़े आहे। जाके ओकर शक्कर। तो एदे कतका कस के गर्मी लगी तो वो जो नीचे के ठंडा नहीं के ना वाला। अरे, कनक कुछ नहीं करिहा। यही लग मैं लेग लेग के दे ले हो, कर ले हो, तुमन एक कनक रहिहा, साथ दे दे अब। ले का हो? आ जाही का नहीं? रांगनी ही खा ली। गए का? ये दे। नहीं, ये नहीं। बला, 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 प्लेट ला लेके जाही। तो देख के आ पकड़ की। जा, जा। बला के कहिबे, जा, जा। जा, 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 बला के कहिबे। प्लेट ला लेके जाही ऊपर। बेचारा मन मोर सब्जी भेजवाथे। ले जाऊँ कर प्लेट ला। अरे पूरी और सब्जी करके देत हूँ। नहीं प्लेट है। लो, तीन ठा कटोरी रहिसे। एक ठो दे हरे। अउ एक ठी कोन हरे? हाँ, ये दे। तोप के लेगबे तहूँ, खुल्ला झन लेगबे, पेपर ऊपर ढाक के। तैं तो अपन काम कर। ये हफड़ा कइसे रथे? उसने कोई रह जाता ना, पहले हो एक बेर में, वो धक्का धक, धक्का धक, कैसे छाती हाँ, बला लेबे। इस तरह मैं झाड़ू करके आत हूँ हमारे। वो हम नहीं करे। हाँ? नहीं करे। हाँ, इतना बाहर के आत हूँ।